साहब पर नहीं मां तो फ्रूट काटे कर सकते तुझे बदमाश है नहीं मेरे मां तो फ्रूट अरे तू पिपड़ी जड़ो मुंह न करे ये फ्रूट गची काई ना हां हां मेहमान जिंदाबाद मालिक जिंदाबाद पापा तो अली का मां भी तो के सामने से अडो कुछ मिस्टर सने खुशबू इंसान जो कदें हसरत जो खाज बणिजी मूंखे यकीन आहे त मुंहिंजी ख़ुशीअ खे का बि हसरत बिगाड़े नथी सघे मां हींअर त शहर वञा थो वापसी में तो बेस्ट ऑफ लक मां फादर लंदन में तो तकलीफ होती है तो मालूम पड़ा ना तमाम तकलीफ क्या होगा अमेरिका वे होती मुझे तकलीफ है ना वाकई तकलीफ है बाबा सबे मालूम मोके आओ फ्रूट रख दिया तवा थोड़ी वेले तो ही असांजो खास मेहमान है ऐं खास मेहमान जे करे पाण खरीदारी करणी हुई समझी Thank you so much, uncle, for हाँ बाबा सलीम सही को चले बिल्कुल आइंदा तव्हांखे एहतियात करणो पवंदो छो त तव्हां उन्हनि जे हिसे में आहियो जिते का बि नथी ग़लती कंहिं वॾे परेशानी जो सबबु बणिजे घर में त आहे का पलू आहे तव्हां उन्हनि खे